किना हबो को कोन किना केको किना हबो से केकोटा अरे रह मो से केकोटा कोन कहनु केकोटा कोन केमिति चलांदी बा राजकुमार चलांदी सेटा कोन आ तो कहलु कोनटा किना हबो तमे टोपी पिंधाए सेटा कोन कहनु कोनटा किना हबो जोटा किना हबो त नाटा को केको विशाल से कोन कहउची केको कोन केको स्केटबोर्ड को कहउची केको स्काइडर जो स्केटबोर्ड केको मो मुंड खराब हो जाउची मु कोन मारिबी ऑनलाइन रे मु भी जानि पारनी अरे विशाल तू करा अच्छा तारे नक्सु पे केको मरा हबो कोन मरा नको पे मिला पे केको नको स्केटबोर्ड तो पे कोन स्केटबोर्ड तमे नको तो पे कोन मरा हबो किना हबो केको ए थर को ठीक होइची कोनटा आउथर कह देलु भाई जोडे चली भाबो चली मारा पाटरे बसनी तू कोन चलेबो तू प्रोडक्ट ना कहले किना हबो न हले ना चॉकलेट जोटा चॉकलेट लगाई थी आइटा चलेबी चॉकलेट जोटा लगाई सेटा चलेबो तू स्केटबोर्ड कहलु हां स्केटबोर्ड